हाय हेलो नमस्ते आशा करूँ भले थे समस्ते सो फ्रेंड्स गोटे नुआ वीडियो आप वेलकम सर्वप्रथम आम वीडियो देखापी सब्सक्राइब करूँ एंड बेल आइकन को हिट करूँ दबाई दिंतु। सो फ्रेंड्स आज गोटे बढ़िया आइटम अच्छी जोटा कि मुझे ऑलरेडी बिफोर वीडियो आम लाइफ ऑफ श्रीधर रे छाड़ी थी हाँ कौन कहलु मार्केट रू हाँ सामान भी कहते वीडियोटा करिया हाँ मार्केट रू जाइए आनिकी छाड़ी थिलु तो से पूरा टोटाल से वीडियोटा केमती कौन जाई आनी सेटा भी लाइफ ऑफ श्रीधर अच्छी बट एठी ईटिंग चैलेंज अच्छी ओके ना तो सेटा कौन प्रॉन चिंगुड़ी गोल्दा चिंगुड़ी गोल्दा चिंगुड़ी गोल्दा चिंगुड़ी तुम जाने बड़ बड़ चिंगुड़ी बढ़िया बढ़िया सुंदर की बहुत कौन कर गोटे मसला करी बनई एंड ता संगे राइस अच्छी आउ दाल फ्राई हाँ तो मानी चल चल हाँ सो फ्रेंड्स बर्तमान चलतु आइटमटा देखा दे खाइबा खाइबा भोक है तो हाँ भाई ये है आज का आइटम देखो स्पेशल प्रॉन चिंगुड़ी माछ पूरा ये गोल्दा चिंगुड़ी ना कौन कौन कहते हैं गोल्दा चिंगुड़ी गोल्दा चिंगुड़ी बड़ गोल्दा चिंगुड़ी बाप मजा आसी जो आज चलो आपने देखी नहीं गोल्दा चिंगुड़ी जबरदस्त लगे हाँ तो बर्तमान आम स्टार्ट करिया और रही प्रबल भोक है संभाली होनी 3, 2, 1 कौन उड़े दिल ना बे मत देखा ना बढ़िया देखा उड़े दिल छोटू भाई केमी खाए सुपर आज ही घरे बन खातु गोल्दा चिंगुड़ी जदि एक्सट्रा बोल पठे दिंतु भाई बोल छोटू हाँ भाई कौन है लगे किसी भरोसा नहीं आप ऊपर चोपाटा छाड़ूनी
ତଥାପି ଏକାଥରେ ପୁରେଇ ଦେଇଛି ହଁ କାଳେ ଜିତିଯିବ ଆଉ ଭାରି ଚାଲାକ ଓହୋ वा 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 छोटू तो परफॉर्मेंस को मानिया पड़ो मानिगली हाँ तो हारीगलु से मुझे भारी खुशी ओ माय गॉड ओके कौन हिची के जानी तोर भाई जीतु चलती भाई समय समय कही ना एक दिन जरूर आएगा केतोल तार से फॉर्म रे अच्छी तो केतोल मु फॉर्म रे ठीक है सो फ्रेंड्स छोटू आज जबरदस्त हारला जाओ पाखा पाखी हारची से लगी चढ़ो मो भाया अनसाइड के हारिनी से से धन्यवाद बढ़िया डिफेंड कलु सो नाउ द टाइम इज पनिशमेंट चलते बर्तमान नेक्स्ट सेक्शन ओहो छोटू हारिला रे छोटू हारिला मणि काली हारिथिल मन अछि पुड़ी आज हारिल धिक्क ये जीवन ए जीवन को धिक्क अरे धिक्क जीवन तो सेही जिए प्रभु नाम धरे नाही मोर काई धिक्क हो अरे से जीवन किछि मूल्य नाही से जीवन किछि लाभ नाही जिए प्रभु पाद छुई नाही धिक्क जीवन तो सेही जिए प्रभु नाम ने नाही जानिबे लिरिक्स ता कोन जे भूल वाल थियो क्षमा करिए तो अपन छोटू भाई पॉलिश कौन कस रेडी आ भाई ना हां भाई रेडी था हां रेडी अछि भाई को भाई पूरा रखी छी एटा कोन अमृतभंडा र अमृतभंडा माने ए अमृतभंडा रु चोपा छड़ा होने भाई खाइयो भाई रेडी रेडी था हां रेडी अछि ठीक खाइ द आओ ओके जल्दी जल्दी खाइ दिया निया अधिक चोपा खाइयो कम मांस खाइयो एरा पिता उरा बा हां खा पिता तो टे लागियो स्टार्टिंग रे पहला पिता हेवी पिता बड़टा ना हाइले ए हाइले ए भाई मारा मुझे मारा कहीं हाटली मारो मुझे मारो काहे हाटली जे हारियो एमती हबो अवस्था तुम हेटा को खाओ ए पटरू खाओ न जानियो सेटा खंडे खाइ पड़ो ना सेटा पनिशमेंट तते मु काहे खाइबी भीतर पड़ तो समस्त खाइ देबे आपण नहीं भीतर पटा खाइ देबे कंचारे पानी भी नाही चुबे चुबे र माने पूरा र चुबे चुबे खा मिठाटा तो देछि र माने टिके रह मु खाइ जाउची पूरा मिठा ना ना ते आरपटा देखाइ देलु संग मानु ए ग्रीन साइड टा खाइले मजाटा आसीओ मिठाटा कोन जानियो आ गरीब पिलाटा बोल के अकड़ प्रभा जीव टिलिकी आ भाई ना प्रभा जीव टिलिकी आ खाइ दियो जल्दी जल्दी की भगवान बोले तंटी रे पिता भाई गोटे किसी अटके रखुଛନ୍ତି मोर पिता है कि मोर धुआं बाहर खाइ दियो लेट हो खाइ दियो जदि खाइ परियोनी को आ गोटे कोनोसी वीडियो रे मते मु जदि हारिबी पनिशमेंट मते दबो नै अधा भाई अधा पनिशमेंट नेला परे जदि एटा न खाइ परिबो काई अधा खाइले आउटे खाइ देबे नै कोय खाइ दे ए बड़ा पनिशमेंट आउट थरम तुमको देबे हो दबो आको ताकोटे भल पनिशमेंट मु कहितली हैला कहली तो दाढ़ीटा मु रापीबी अधा ए तळु तू टे देखा हबो अधा छेउटिया दाढ़ी छेउटिया कहला ना भाई ए गुणा दुकान बाजार बंद मो दाढ़ी अड़ुआ हो ये से छेना हो गुड़ हो का ये का सेटा सहज हो जाता भाई तोर खेती काटी दे थांती पुणी उठी जाता कौनटा होता मो खेते तुम क्या हाथ मारे हो तू का है गला छोटूर अवस्था खराब आहरी अच्छी तीन भागे खाई आहरी भागे अच्छी मणि चल हौ छाड़देवा भाईटा को अवस्था खराब हो गला पानी पानी मुझे आनी तू पी दो बोली खाई दे सुखिला जय जगन्नाथ सो फ्रेंड्स छोटूर ये जो अवस्था देखी मत भारी खुशी लगुच कहीं मुझे जोटा कही पनिशमेंट से नेलानी से रागी जाइए कहीं भारी स्ट्रिक्ट बर्तमान पिता है से सब पिता हो आउ ए लेट करनी चलो पनिशमेंट सरला कमेंट सेक्शन के जीवा देखा कमेंट पढ़ा भाई भौणी मैंने तो खाली एथर ये पूर्व वीडियो जो आम करूँ खाली पूरी पंडा नना आम पूरी नुक लिखी अधा करदे चलती कौन पढ़ू पढ़ो ना से पढ़ू आप पूरी प्यार देते सारा सब पढ़ू पूर्व
ପ୍ରଥମ କମେଣ୍ଟ କିଏ ଦେଇଥିଲେ କମେଣ୍ଟ କିଏ ପ୍ରଥମ କମେଣ୍ଟ ଦେଇଥିଲେ ରାଜା ଫେଫ୍ ଆଚ୍ଛା ରାଜା ଫେଫ୍ अंकिता डिसवाल श्रद्धा सुजाता सिया अच्छा। अंजलि महांती भाग्यश्री बेहरा धनरंग कारजी निरुपमा मल्लिक नरेंद्र पात्रा दीपक कुमार महांती तुलसी बोई एंड पायल मल्लिक अच्छा। आशेष महांती थैंक यू सो मच थैंक यू स्मृति रंजन विश्वाल से भी लिखछन थैंक यू थैंक यू आ भाई एक कमेंट लिखछन लोकल गेमिंग भाई लोकल वारी देखि कौन लगे लिखछन हेलो भाई हाय आओ मणि केमती अछंती हाँ मणि सब भल तो हाँ भल जय जगन्नाथ जय जगन्नाथ गॉड ब्लेस यू भगवान मंगल गॉड ब्लेस यू टू थैंक यू सो मच एक कमेंट लिखछन गुडुली नायक कौन लिखछन तम इटिंग शो सबुठारु भल लागुची देखियो थैंक यू लव यू ब्रो थैंक यू सो मच एक कमेंट लिखछन सुजाता सिया कौन लिखछन भाई दुई जण जाक पूरा चकुलिया पंडा भली देखा जाउछ खाली भाईर टिके पेटटा छोट रहिला तोर पेटटा छोट सहितला कि हमर स्मिता रानी गरनायक हाय आई एम योर बिग फैन थैंक यू एक कमेंट लिखछन वर्षा प्रियदर्शिनी आपन लिखछन सुपर भाई ओळिकी डीपी ईटिंग शो जिंदाबाद धन्यवाद छोटू हाँ भाई। एक कमेंट लिखछन सस्मिता नायक लिखछन रियली योर वीडियो सो अमेजिंग Thank you, आ thank न you. देखला लोक तो वीडियो देखिबा को निहाती देखिबे आ अच्छा अच्छा तबे खाइला बेले दुई जण जाक थाली की जो सरीला कि नाही देखो मते भारी भलो लागे इंटरेस्टिंग लागे थैंक यू सो आ मच थोर बेंगली स्टाइल रो आ हबो ना आमाके बेंगली स्टाइल आछे ए दादा की करबो दादा ताड़ाताड़ी करबो बहुत जल्दी करबो रोजालिनी सोई आ मालिक के वीडियो भलो लागिला बा आ थैंक यू भाई हाँ। ये कमेंट लिखछन रमेश प्रधान आ भाई ना ओळकी आपन लिखिछन हाँ। ओ भाई कोन लागु जम अरुआ अन्न को डालमा पुणी घी ओ की वासना म पूरा खाइबो बिना कंपटीशन हाँ, एटा फुल ठीक। मजा फुल बोबा आ मौसा माउसी मोर नमस्कार हाँ प्रणाम अच्छा भक्तेश्वर महापात्र भाई हाँ। कौन मालिक के भल अच्छे तो वाह पूरा पूरी पंडा नाइस गेट भाई मैंने बहुत खुशी लगे वाह जय जगन्नाथ मालिक के मालिक के ओळकी आ भाई बहुत भाई भणी माने लिखिछन हम पुरी लोक हम पुरी आड़े टिके आसुन समस्त कह दो बहुत जल्दी जीव खोलिले खाली लॉकडाउन टा खोली जाओ आमे आपन पुरी नहीं देख शुभस्मिता महाली आ लिखिछन नना हाँ। नना विषय भाई क्यूट आगुछ बा आ भाई मैंने पूरा पूरी बासिंदा इट्स सो क्यूट वीडियो थैंक यू सो मच थैंक यू आ भाई क्यूटी स्मिता एसबी लिखिछन ओडिसा रो नंबर 1 ईटिंग चैलेंज भाई डीपी ईटिंग शो दिल खुश कर दला थैंक यू so much, thank you. एमदी प्यार दउदाम आ मालिक के हां मालिक आई कमेंट लिखि सुशांत साहू कौन लिखिछन आ भाई ना लिखि आमे पूरी टका हां भाई आ जय जगन्नाथ जगन्नाथ समस्तଙ୍କର ମଙ୍ଗଳ କରନ୍ତୁ ମଙ୍ଗଳ କରିବେ। ଯୋଉମାନେ ଦେଖୁଛନ୍ତି ତାଙ୍କର ଆଗେ ମଙ୍ଗଳ କରନ୍ତୁ निश्चय करिवे आ लक्ष्मीधर बेहरा भाई लिखिछन କଣ ଲେଖିଛନ୍ତି भाई लव फ्रॉम खोर्धा भाई वीडियो देखि कि हसी हसी बेदम हे गली ओ पूरी पंडा स्टाइल बढ़िया खाली लव फोपाड़ी देछ थैंक यू भाई ଦମୟନ୍ତୀ ମଙ୍ଗରାଜ ଲେଖିଛନ୍ତି ମାଲିକ ରଥଯାତ୍ରାରେ ସୁଇଟି ଦରକାର ଆଚ୍ଛା, ଆଚ୍ଛା। ମହାପ୍ରଭୁ ମିଠା ଟିକେ ଦିଅ ପ୍ରଭୁ ଲଡୁ ଟିକେ ଦିଅ दे टिके गड़ेई दे ଲଡୁ ଗୋଟେ ଗଡ଼େଇ ଦେ ଆଉ କାହାକୁ କିଛି ମିଳୁନି ପ୍ରଭୁ ମିଠା ଟିକେ ଖୋଲ ଦିଅ ସମସ୍ତଙ୍କୁ ମନେ ମିଠା ଖୋଲ चल कर देबे जल्दी जल्दी ଛୋଟ ନନା हां ना ना ଆଉ ପ୍ରିନ୍ସ ରାହୁଲ ଲେଖିଛନ୍ତି ଆଉ ପୁରା ପୁରୀ ନକ अच्छा ପୁରୀ ନକ ଭଳି ଲାଗୁଛ थैंक यू ଆମେ ସବୁଆଡୁ ଭଳିଆ ଲାଗିବାକୁ ଟ୍ରାଏ କରୁ ମଝିରେ ମଝିରେ ତ ଛୋଟୁ फाइनाली ए कमेंट लिखिଛନ୍ତି कैलाश बेहरा भाई लिखिଛନ୍ତି कौन लिखिଛନ୍ତି? नन्ना हाँ, नन्ना। तबे खेल पूरा अलग प्रकार ओहो आ जगार महाप्रसाद टिके हौ आ मालिक हबो टिके खोल जितले जगह कृपा करिवे टाणी नेबे हमको अने खोल आगे खोल लॉकडाउन टा खोल ताला खोलिले सिना पसिबा आडिया खाइबा आ पूरा हबो जेटे सो जमे फ्रेंड्स जमे आउरी बहुत सारा ना भी अछि हमें नहीं पानु किंतु फिर भी गोटे गोटे ना एमती पढ़ी देउची जहाँ ना आसी जो जहाँ न आसियो क्षमा करिवे प्रियंका नंद साई स्वरूप सेठी अच्छा रानी महाराणा सुमित्रा पाणिग्राही धन्यवाद। सौभाग्य रंजन विश्वाल धन्यवाद। गणेश चंद्र सामल थैंक यू अनुप महांती शुभश्री प्रधान परेश मलिक धौल एंटरटेनमेंट आ नन्ना को लुण पकिया स्टाइल पूरा एकदम एक नंबर थैंक यू अश्विनी कुमार प्रधान अच्छा धन्यवाद सुधीर रंजन परिड़ा आयुष मगर अच्छा झुन्ना जे सूर्या बारिक थैंक यू कालंदी राउत सबू वीडियो भल लगुच थैंक यू सो मच सबू कमेंट भल लगुच क्षमा करेंगे सॉरी जो मान कमेंट आम पढ़ी पार्न आप बहुत प्यार देते ये वीडियो माध्यम थैंक यू सो मच वीडियो केमी लगी कमेंट माध्यम निश्चय जन वीडियो भल लगी लाइक शेयर सब्सक्राइब करने जमा भी भूलें ओके ओके ना छोटू को भल लगुले लाइक करेंगे शेयर करेंगे सब्सक्राइब करेंगे बड़ को भल लगुले सब्सक्राइब करेंगे शेयर करेंगे लाइक अच्छा उल्टा तीनटा तो कह देला सो फ्रेंड्स मिसे गोटे नुआ वीडियो सहित से समस्त घरे रुहतु सुरक्षित रुहतु रहिलु जय हिंद जय जगन्नाथ वंदे मातरम धन्यवाद